आम खाद्य ओडिशार खाद्य एते सुस्वाद खाइबा पाइबा सौभाग्य आम खाद्य ओडिशार खाद्य पूरा ओडिया हेले भी टेस्ट ऑफ द राज्य भारत मो देश आउ ओडिशा मो राज्य बहु मिठा आम लोक आउ खाद्य थरे खाइनिय रसा बळीर जो आनंद कहंती से ताकर रसगोला आमर सब पिला मुढ़ी माछ पाई पागल किंतु मजा अलगा आम पखाल भातर पुडी हवा पूरा दरकार पुरी टका आम अभड़ा डालमा अलगा प्रकार आई हातर बाइगण पुडा एकदम सरसा भाई किंतु सत कथा टमाटा खट्टा नाइ तो मजा राई चाल सांग आज भोजी गोटे करिबा भात माछ आंबिला चुंगड़ी नड़िया घरे सबु चिड़ु छंती टोका सकाळु उठुनी किंतु सकाळु उठु उठु उपमा बरा घुगुनी संध्या हौ हौ पियाजी आलू चप नहले तो कटकर दही बरा आलू दम संबलपुर जाई सरस्वती मु खाइथिली जेबे इच्छा हैला छेना पोड़ा गजा झिली मो निशा हैला ओडिशार मिठा पूजा पर्व बेले मोर प्रिय सबु पिठा आरिसा